दोस्तों स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों विष्णुराज के गिनती आज सफल यूट्यूबर्स में से एक मानल जाला। आज ई ऊ मुकाम हासिल कर लेल बाटे जेकर ई असल में हकदार मानल जाले। लेकिन दोस्तों जरा रुकल जा, का आप सभी के पता बा विष्णुराज अपने संघर्ष भरल दिन के कुछ बात अभी तक अपने दर्शक के बीच शेयर नाही कैले बाटे। खैर कोनो बात नहीं दोस्तों, आज हम आप लोगन के विष्णुराज के संघर्ष से लेकर सफलता के बीच वो सभी बात शेयर करे वाला बाटी जेकरा के आप सभी के जानल बेहद जरूरी बा। तब वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखल जाई। दोस्तों कई लोगन के मन में आज भी सवाल उठाला कि आखिरकार यूट्यूबर बनले से पहले विष्णुराज के जिंदगी कैसन रहल और वो कौन काम करत रहले। ता ई सवाल के जवाब हम आप लोगन के बता दे कि विष्णुराज अपन मोटर ठेला के जरिए सामान ढोवत रहले, जैसे वो आपन और अपन परिवार के पालन पोषण करत रहले। लेकिन दोस्तों आप लोगन के ई बात पता नहीं हुई कि मोटर ठेला चलावे के साथ साथ वो दिवाली के शुभ अवसर पे मूर्ति बनावे और बियाह या कोनो शुभ अवसर में वर्कर के तौर पर काम करत रहले। ई सब काम विष्णुराज तब करत रहले जब इनके पास दूसर और कोनो काम नहीं मिलत रहल, काहे कि पूरा घर के जिम्मेदारी इन्हीं के संभाले के रहल। एकरे अलावा दोस्तों आप लोग तक जानते हो कब कि विष्णुराज आज अपन परिवार के साथ हंसी खुशी जीवन बिता रहल बाटे। लेकिन का आप लोगन के पता बा कि विष्णुराज अभी जहाँ रहेले वो उनके नाना नानी के घर बा। जी हाँ दोस्तों, ये बात बिल्कुल सच बा। विष्णुराज बचपन से ही अपने नाना नानी के यहाँ रहत बाटे और इनकर असली घर गोरखपुर के मनीराम में पड़ेला, जहाँ ये बहुत कम ही जाले। दोस्तों हम आप सभी के बता दें कि YouTube पे कदम रखले से पहले विष्णुराज बहुत ही ज्यादा संघर्ष कैले बाटे और आज इनके जौन भी सफलता मिलल बा वो सिर्फ और सिर्फ इनकर कड़ी मेहनत के बदौलत ही आज इस सफलता के पायदान पे खड़ा बाटे। इसी बीच विष्णुराज के मिलल सफलता से कई लोग इनकर तरक्की से जलत भी बाटे और कुछ लोग ता इनके धमकी तक भी देले बाटे। लेकिन दोस्तों विष्णुराज के ये सब चीज से कोनो भी फर्क नहीं पड़ेला, काहे कि अगर हाथी रास्ता में चली तब कुकुर जरूर भौंकेले, लेकिन हाथी अपने ही चाल में मस्त रहाला। वैसे ही विष्णुराज भी ये सब चीज के बारे में सोचला से अपन समय खराब नहीं करेले, काहे कि वो अच्छे से जाने ले कि इनकर यूट्यूब फैमिली इनके सपोर्ट में हमेशा खड़ा बा। दोस्तों विष्णुराज अपन यूट्यूब जर्नी के शुरुआत कॉमेडी वीडियो बनाकर शुरू कैले। फिर ओकरे बाद जब इनकर शादी हो गई त ये अपन धर्मपत्नी मालती चौहान के साथ ब्लॉग वीडियो बनावल शुरू कर दिले, जेकरे बाद से ई जोड़ी के दर्शक की तरफ से बहुत ज्यादा प्यार मिले लगल। यही बीच इनकर यूट्यूब जर्नी में वैसे तक काफी हसीन पल आई, लेकिन विष्णुराज के सबसे हसीन पल तब आई जब इनके यूट्यूब के तरफ से पहली बार सिल्वर प्ले बटन मिलल। हम आशा करत बाटी कि विष्णुराज अपन जिंदगी में ऐसे ही तरक्की करत रहें और ई ऊ मुकाम के हासिल करें जेकर ई हकदार बाटे। तो दोस्तों आप सभी के आज के ई वीडियो देखकर कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में अपन भोजपुरी भाषा में ही बतावल जाए। वीडियो पसंद आए तो लाइक शेयर और चैनल के सब्सक्राइब करल मत भूलिया। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।